सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। हावड़ा से नई दिल्ली के बीच सौर ऊर्जा से चलावल जायत रेलगाड़ी, एकरा लेल रेल प्रशासन कामकाज शुरू कर देलक हे। आज संयुक्त किसान मोर्चा रेल रोको आंदोलन के तहत जहां तहां रेल रोक सकऽ हथन। सूरत में पैकिंग यूनिट में आग लगे से एक मजूर के मौत हो गेल। बचावकर्मी 125 आदमी के बचा लेलन। यूपी के योगी सरकार न योग सरकार चाही, ई बात कहलन हे सपा के अध्यक्ष अखिलेश यादव। उत्तर प्रदेश विधानसभा के आज विशेष सत्र बोलावल गेल हे। पंजाब के कांग्रेस अध्यक्ष नवजोत सिंह सिद्धू आला कमान भीर चिट्ठी लिख के मिले के समय मांगलन हे। लखीमपुर खीरी घटना के विरोध में नक्सली सभे के बंद के चलते स्टेट हाईवे 69 पर न चलल वाहन, बंद के रहल मिलाजुला असर। डीजल पेट्रोल के बढ़ित दाम के साथे विमान ईंधन के दाम भी 30% बढ़ा देवल गेल। केरल में भारी बारिश और भूस्खलन के चलते 22 आदमी के मौत के है खबर। वर्षा होवे के चलते केदारनाथ के साथे गंगोत्री और जमुत्री के यात्रा रोक देवल गेल। केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह कहलका है कि पाकिस्तान के साथे भारत क्रिकेट मैच न खेले। अपन देश में कोरोना संक्रमित के संख्या तेजी से कम रहल हे। पिछलका 24 घंटा में 14,146 कोरोना संक्रमित भेटलन हे, त पिछलका 24 घंटा में 144 आदमी के कोरोना से मौत के खबर है। अकोला में 3 गो लइकन तालाब में नहाए गेलन, जिनकरा डूबे से मौत के खबर है। कश्मीर घाटी में घर में घुस के 2 गो बिहारी मजूर के गोली मार के जान मार देवल गेल। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार जम्मू कश्मीर के उप राज्यपाल मनोज सिन्हा से कैलन है बातचीत। अंतरिक्ष से शूटिंग करके वापस क्रू धरती पर लौट आयल। ऐसन करे वाला रूस दुनिया के पहला देश बन गेलक। भारतीय विदेश मंत्री एस जयशंकर रिश्ता मजबूत करे लेल इजराइल पहुंच गेलन। बांग्लादेश में हिंसा मामला में 4000 आदमी पर दर्ज कैल गेल है मुकदमा। अफगानिस्तान के पूर्व प्रधानमंत्री अहमद शाह के निधन हो गेला। चीन और लाओस के बीच जल्दीए चलावल जाए बुलेट प्रूफ ट्रेन। निमचक बैथानी के नैली पंचायत के वार्ड नंबर 14 में पंचायत समिति लेल आज हो रहा है फिर से चुनाव। बालू लदल 4 गो ट्रैक्टर गया पुलिस जब्त कैल, 2 गो ड्राइवर के भी पकड़ल है। कोच में आचार संहिता के उल्लंघन के लेके प्रशासन प्रचार वाहन जब्त कैल हल, जकरा लोग हंगामा करके छोड़ा ले गेलन। इमामगंज में डायरिया के प्रकोप बढ़ल है। इमामगंज के अस्पताल में 6 गो डायरिया मरीज भर्ती है। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मुकाबला में स्कॉटलैंड बांग्लादेश के 6 रन से हरा दिल, त ओमान पापुआ न्यूगिनी के 10 विकेट से हरौलक। बांग्लादेश के शाकिब अल हसन आईपीएल में सबला बेसी विकेट ले वाला दुनिया के पहला खिलाड़ी बन गए है। भारतीय फुटबॉलर छेत्री गोल करके मेसी के बराबरी कर लेलन। छेत्री 125 मैच में 80 गोल दागलन है, त लियोन मेसी 156 मैच में 80 गोल दागलन है। 320 पंचायत में जल्दीए शुरू करावल जाए ग्रामीण खेलकूद महोत्सव। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आसमान में बदरी छायल रहत, छिटपुट पानी भी हो सका है। दिल्ली, कोलकाता सहित अन्य दूसरा राज्य में पानी बरस रहा है। चली चली अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन। जौन उम्र 18 बछर से ऊपरे है तो कोरोना के वैक्सीन जरूर लेथिन। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।